का भूषण चाहता लइकवा कहाँ हवा आ गइला बिगाड़ू हो का होते सुतल बाटे रात में धान पीटे के कहा था तो नहीं पीटा रात में भर ऑर्केस्ट्रा देखे खातिर टाइम निकल जाता सारा होनिहार भइल बा बाप दिन भर खटत खटत मरे अब बेटा खटिया पर पड़े ठीक बा जाता नहीं अरे पिंटू आते हमरा माल से बतिया होता रे ठीक ना किस करत उ बतियाई तो हम बतियाई ना ओकरा फेर में ते हमरा से आइल बारे बतियावे त काहे ते बतिया दोस्त के नाम बते कलंक बारे इतना सारा काम पड़ल बा अभी तक सुतिया कइले बा अरे तो उठाही के पड़ी रे रे उठ रे अरे बाप रे बाप ये अपना बाप पर हाथ उठावता एकरा के अभी बतावत नहीं हम बतियाई ते का कर लेबे रे सर ते बतियाइबे तू बाप घूमस गली गली अब बेटा बनस बाहुबली जो जाके चोकर लियो हेने कहाँ रे झोड़वा ना ली अब तो बापे बारन अपने मरबे करलन लोगों से पिटवावेलन बतावा दू ठूसा दे ले कालर धरिए ले नहीं दू ठूसा मार तोरा का होगल भोरे भोरे के भून भून ना तेरी अरे कम सपना में इतना मार भइलन अब सरू सब छोड़ देख ना पीड़ितिया तो हमार 2-3 दिन से इंस्टाग्राम पर कमेंटे नहीं करो ओहो ते जानो तारे कि लड़की सन के फेर में हम ना रहिला त काहे ला कोले बरे हमरा से अरे यार सकल बा गधा के गार जैसा तो कहां से पटी एगो लड़की टपटे लेने से कहला कि फेरे में ना रहिला देखना तोरा से रात काले ना कहनी हम हां आजो रात में कमेंट ना को लिखे दिमाग खराब कर देली भी हमार जान जो काले नु मना कइले बने के लड़की उकी के बारे में हमरा से बात मत कर तेऊ पते अरे से यार बाय आवाज आज लंगोट खोल के मारे ओए मां फ्री फायर में ओ हे ससुरा सन के देख ले दिन भर काम धाम बा ना बाप मातारी खोजत बा ना आके पोखरा पर फ्री फायर खेलता कनिए के ठीक बा तब जानते रही ना हाई पोखरावा में हमनी जा घूमत रहनी जा बहुत अच्छा हमनी के में नहिले ही जा कुछ खैले ही जा हमनी के नहीं जा घूम पहले हाँ कौना जगह के माल हियो रे का जाने यार पता लगाए के पड़ी एकरा बारे में ये गांव के ना हां ये तो गोवा के माल ओए मां बिहार में करतिया लगाओ जाके ए ई माल ना ई रशियन माल लागतिया ई रशियन माल हो को चाहे नेपाली एकरा के तो हम ही पटाएम टाका भिरा के सपना में तो सर पिटाटे वाला ना की कटे में पिटाता तब सर तार आदत उहे रहता अब देख ले रे साला पिटा था हमरा अरे कहते बारे ए झाटा ऊंची बाटे ऊंची जानता रूढ़ी ना ई सब अपने हैं ठीक बा उहे सामने के खेल के आई लसन चल गए भाभी चलिए भैया चले गए रे तो जाती है हां रे तो जाती है चल एकरा के देखल जाओ कहां जाती है। चल। 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31 32 33 34 35 36 37 38 39 40 41 42 43 44 45 46 47 48 49 50 51 52 53 54 55 56 57 58 59 60 61 62 63 64 65 66 67 68 69 70 71 72 73 74 75 76 77 78 79 80 81 82 83 84 85 86 87 88 89 90 91 92 93 94 95 96 97 98 99 100 101 102 103 104 105 106 107 108 109 110 111 112 113 114 115 116 117 118 119 120 121 122 123 124 125 126 127 128 129 130 131 132 133 134 135 136 137 138 139 140 141 142 143 144 145 146 147 148 149 150 151 152 153 154 155 156
अरे यार कहाँ चल मिलन सर रे? अब कैसे हुई? टेंशन काहे ले बाड़ी, एगो उपाय बा। बताओ। रे भाई एगो बात कही, हमरा ई कुली ठीक नइखे लागत। खाली तो कले बिया त ई दशा बा, ई हो जाई त कौन दशा होई। रे भाई सुबेरे से गो दुआरी घूमनी से बाकी ऊ ना मिलल, आ घूमत घूमत भूख लागल, कुछ उपाय कर ना। माने तब हमारी ये काम रह गल बाकी रहे तोरा खाए के उपाय करत रही। बैठ करे के बाकी ना करे के बना। चल चुपचाप। दहिया देखा त है दहिया देख के आदमी त आदमी कु तो पूछे ना भाई। आज हमरा पता लाग गल, हम तो सोचे तनी कि थोड़ा तोरा लगे थोड़ा हूँ होई, बाकी ते साफ क्लियर बड़े क्लियर। अच्छा ये बताओ हमनी के बनल का बानी सब? भिखारी। तब हमनी के भेष देख के कौन खाना ना दी? अरे पार्टनर माइंड ब्लोइंग चल। अरे पार्टनर रुक। देख एगो भूख के चलते तो सही दिमाग खराब बा, ते दिमाग मत खराब कर, ठीक बा? का हम करी? अच्छा देखो दुआर पर चाचा बैठल, चल हो जा कुछ उपाय लगाओ तनी, ठीक बा? चल। गूगल मैप के चलते चलते पूरा बाराती के मौत, साला गूगलों पे भरोसा नहीं। चाचा प्रणाम। के हो? के भूख लागल बा, कुछ बचल बा त कह न दी देवे के। अच्छा रुका, रात के देखा तनी बचल बताओ। रिनो अच्छा दूगो भिखारी आयल बा सब, कुछ बचल बा त ले आवा। ठीक बा चाचा। ठीक बा बैठा, सब भेजत तनी, हम तनी आराम करे के समय हो गल बा। और तो बड़ी लामा चौड़ा लागत। अरे पार्टनर ठीक है कहत है। और जई त ते में रही है, हम हो में रहे ना हो में रहे। और के लिए जा रहा है। पीटर आई का तो पार्टनर। अरे पार्टनर अब भाग, जिंदगी रही तो फिर भेंट कर लिए। अब भाग।